वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति सुधीन्द्रतीर्थ हृदयप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया
ನಿನ್ನಲೆ ಬೇಡುತ್ತಾ ಬೇಸರಿಸುವೆನು ನಿನ್ನಲಿ ಬೇಡುತ್ತಾ ಬೇಸರಿಸುವೆನು ನಿನ್ನನ್ನೇ ಬೇಡುತ್ತಾ ಬೇಸರಿಸುವೆನು ನಿನ್ನಂತೆ ಕಾಯುವ ದೇವರೇ ಉಂಟೆ ನಿನ್ನಂತೆ ಕಾಯುವ ದೇವರೇ ಉಂಟೆ ನಿನ್ನಂತೆ ಕಾಯುವ ದೇವರಿಗುಂಟೆ ನಿನ್ನಂತೆ ಕಾಯುವ ದೇವರಿಗುಂಟೆ ನಿನ್ನಂತೆ ಕಾಯುವ ದೇವರೇ ಉಂಟೆ ನನ್ನ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲರಾಯ ನನ್ನ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲರಾಯ ಗನ್ನ ಶ್ರೀಪು ವೇದ ಪ್ರಿಯ ವೇದ ವ್ಯಾಸ ಪ್ರಿಯ ನಾದ ಪ್ರಿಯ ಜಗನ್ನಾಥ ಪ್ರಿಯ ವೇದ ಪ್ರಿಯ ವೇದ ವ್ಯಾಸ ಪ್ರಿಯ
ಎನ್ನ ಕುಂದುಗಳನ್ನು ಎಣಿಸಲಾಗದು ದೇವ ಎನ್ನ ಕುಂದುಗಳನ್ನು ಎಣಿಸಲಾಗದು ದೇವ ಎನ್ನ ಕುಂದುಗಳನ್ನು ಎಣಿಸಲಾಗದು ವನಗಾಗಿ ವಾಸ ನೀನೇ ನಿರ್ದೋಷ ವನಗಾಗಿ ವಾಸ ನೀನೇ ನಿರ್ದೋಷ ಪನ್ನಗಾದಿ ವಾಸ ನೀನೇ ನಿರ್ದೋಷ ಪನ್ನಗಾದಿ ವಾಸ ನೀನೇ ನಿರ್ದೋಷ ವನಗಾಗಿ ವಾಸ ನೀನೇ ನಿರ್ದೋಷ ತಾಯಿ ನಾನಿನ್ನ ವೆಂಕಟರಮಣ ತಾಯಿ ನಾನಿನ್ನ ವೆಂಕಟರಮಣ ತಾಯಿ ನಾನಿನ್ನ ನಿರಾಜನಯನನೆ ನಿರಾಜನಯನನೆ ನಿರ್ಮಲ ಗುಣ ಪೂರ್ಣ ಸಾರಿದೇನೋ ನಾನಿನ್ನ ವೆಂಕಟರಮಣ ಸಾರಿದೇನೋ ನಾನಿನ್ನ ವೆಂಕಟರಮಣ ಸಾರಿದೇನೋ ನಾನಿನ್ನ ದೇಶ ದೇಶದವರ ಪೊರೆವಂತೆ ಪೊರೆಯನ್ನ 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 ದೇಶಾಚಲರನ್ನ ದಿಶಾಹಯವನ ದೇಶಾಚಲರನ್ನ ದಿಶಾಹಯವನ ಶೇಷಾಚಲರಂದ ದಿಶಾಯ ವದನ ಶೇಷಾಚಲರಂದ ದಿಶಾಯ ವದನ ದೇಶಾಚಲರನ್ನ ದಿಶಾಹಯವನ ಸಾರಿದೇನು ನಾನಿನ್ನ ವೆಂಕಟರಮಣ ಸಾರಿದೇನು ನಾನಿನ್ನ ವೆಂಕಟರಮಣ ಸಾರಿದೇನು ನಾನಿನ್ನ ನಿರಾಜನಯನನೆ ನಿರಾಜನಯನನೆ ನಿರ್ಮಲ ಗುಣ ಪೂರ್ಣ ಸಾರಿದೇನೋ ನಾನಿನ್ನ ವೆಂಕಟರಮಣ ಸಾರಿದೇನೋ ನಾನಿನ್ನ ವೆಂಕಟರಮಣ ಸಾರಿದೇನೋ ನಾನಿನ್ನ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತವೇ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ಕಾಯೋ ಮೂರುತಿಯೇ ಸರ್ವೇಶ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ಮಧ್ವಾಮೂರ್ತಿ ಸರ್ವೇಶ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದಲೇ ನಿನ್ನ ಭಜಿಸು ಜನರಿಗೆ ಭೋಜ್ಯಾದಿಗಳ ಕೊಟ್ಟು ಉತ್ತರಿಪ ದೇವರ ದೇವ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದವ್ಯಾಸ
ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದ ವ್ಯಾಸ ದ್ವಾಪರದಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಮುನಿಪ ತನ್ನ ಲೋಪದಿಂದಲೇ ಕೊಟ್ಟ ಶಾಪ ದ್ವಾಪರದಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಮುನಿಪ ತನ್ನ ಲೋಪದಿಂದಲೇ ಕೊಟ್ಟ ಶಾಪ ಶಾಪಿಸಲು ಜ್ಞಾನ ಲೋಪವಾಗಿ ಶಾಪಿಸಲು ಜ್ಞಾನ ಲೋಪವಾಗಿ ಅಪಾರ ತತ್ವ ಸ್ವರೂಪ ದ್ವೀಪದೇಕಾಯಂದು ಮೊರೆಯಿದೆ ಪಾಪ ವಿರಹಿತಳಾದ ಯಮುನೆ ದ್ವೀಪದಲ್ಲಿ ಅಂಬಿಗನ ಹೆಣೆ ರೂಪಗೊಳಿಸಿದವಳಲಿ ಜನಿಸಿದ ಮಧ್ವಾಂತರ್ಗತ ವೇದ ವ್ಯಾಸ
सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् नमामि धन्वन्तरि महादेवं लोके जहात्ययकृतमाशं आपारणीशेविदौषधीनां बुद्धिश्शक्तिं ततोत्साहम् आयुरारोग्यमेव च देहि मे तव सामर्थ्यं देहि मन्वन्तरे मम धन्वन्तरि नारायणाय नमः प्रदक्षिणां समर्पयामि नमस्कारां समर्पयामि प्रार्थनां समर्पयामि विज्ञानरूपी परिपूर्णितां कलाभं विज्ञानविमानकोऽस्मि रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसेतुनाथाय नाथाय सीताय नमः उग्रं वीरं महाविष्णुवन्तं सर्वतोमुखं ब्रह्महंताचार्य संतनी जन्मजन्मनी स्वामी परमात्मा अंगल संस्थान आराध्य देव व्यासरूपति नरसिंह ऋषि मुख्य प्राण ऋषि अंगल हंगाज इष्टदेव जामशिल लक्ष्मीपति वेंकटरमण ऋषि अंगल गुरु परंपरेचे यादवेंद्र तीर्थ स्वामी सुधींद्र तीर्थ स्वामी पर्यंत मुख्य प्राणी महाचैतन्य स्मरण पर्यंत अंगल आशीर्वाद अंगल सगळे जे गुरु परंपरेंत एक मठाधिपती संकंगने सगळे जीवन त्याग करून अंगल समाज उद्धार जाओ का तंत्रही विशेष जाऊंगे अंगल समाज आरोग्यवंत समाज जाओ का आयुष्वंत समाज जाओ का संस्कारवंत आचारवंत समाज जाओ का म्हणून तसं ओढ एक इच्छित द्यावा लागे प्रार्थना करून तंगेल केलं तसं त्यागाचे फलान करून आम्ही सगळं आम्ही जीवनांतून देव म्हणत तसं नाही इष्टदेव कुलदेव धर्मपीठ म्हणत तसं नाही आम्ही कशी टोल का म्हणत तसं नाही देवानं आमका स्वाम्याला मुखांतर अनुग्रह करून घेऊन आम्ही समाज एक विशेष रूपाचे एक स्थानांतून कीर्ती एक पावेल तसं समाज तसं ह्या एक समाजांतून ह्या एक मंगळूर पेंटिंतून तांत्रिक अंगेला वेंकटरमण सन्निधानांचेरी अंगाचे मुक्तेश्वरानं थोडे स्वाम्याने प्रार्थना करून घेऊन स्वाम्याला चातुर्मास आम्ही जाऊ का वेदव्यासानं सगळे परिवार समेत हम बैसून घेऊ सगळे आराधन करून तसं भाग्य आम सगळे पेंटेज मिळता आमगेल पेंटेज कसं दोष असल्या निवृत्ती जाऊ का आम्ही कोण कळणाशी मस्त सकड गुरुपीठ हे का आमका मस्त सकड असताना आम्ही दोष केलेलाच त्या सकड निवृत्ती जाऊ का म्हणून तसं आवड एक इच्छित वरून घेऊन स्वाम्याला की चातुर्मास प्रार्थना करून घेतील स्वाम्यानं शुभकृत नाम संवत्सरा चातुर्मास आमचं घेऊन घेऊ त्या चातुर्मास पर्वकाला केली आम्ही स्वाम्याला की प्रार्थना केली चातुर्मास वगैरे सकडाने असताना आमचं भाग्य जाऊ का स्वामी आम्ही कसं ज्ञात अज्ञात दोष निवृत्ती जाऊ का आम्ही खाली भोग जीवन नाही आम्ही जीवन म्हणून कसं नाही म्हणून आमचं थोड का देवार विषयांत कशीची धर्मपीठे विषयांत आमचे विशेष जाण असेल भक्ती प्रीती वाटून येऊ का म्हणून तसं नाही आम्ही कसं गोरेचं म्हणून स्वाम्याला निमगेलकडं स्वाम्यानं अनेक सकड हवन पूजन कशीचे वेदव्यासान आमच्या सगळ्याची लोकाबुद्धार करते तसं सगळं पुराण इत्यादी रचन करून दिलं नाही तांत्रिक वेद इत्यादी सगळं मुखांतर आमच्या सगळ्याची लोकात्मेणं सज्ज एक आराधना हवन रूपातरी याग रूपातरी आम्ही सगळं जाऊन घे तदनंतर सगळं आमगे जीवन म्हणून कसं ग्रहाल अधीन असतात तसं त्या ग्रहान संतुष्ट करून काय म्हणत तर जाम विशेष जाऊन घेऊन नवग्रह हवन तशीच आमका आमगेला प्रारब्ध कर्मानं जन्मजन्मांतरांतून कसं की एक सप्तविधा मृत्यूचे बाध असतात त्या बाध निवृत्ती जाऊ का आम सगळं ज्या बांधलं तसं आयुष्यांत परिपूर्ण आरोग्यवंत जाऊ का म्हणत तर जाम महामृत्यूंजयाला आधारजना तशींची धन्वंतरी म्हणताची समुद्रमथनासनेयाचेरी सगळं द्यावानं तशींची दैत्यानं आम गमरत जाऊ का आम्ही अमर जाऊ का म्हणत तर जाम तक्कस्किना एक मथन करून घेऊ एक चतुर्दश रत्न आणतो प्रधान जाण असेल अमृत हे नाही तसं धन्वंतरीला विशेष जाण असेल महाविष्णूला अवताराचे आधी अवतार घेतले तसं दिस त्या दिसाखेरी विशेष रूपाचे धन्वंतरी आराधना आम्ही असताना करून घेऊन काली गैरी धन्वंतरीला जपाराधन करून घेऊन आज दशांशारी हवन पूजन इत्यादी देवांचरणाचे अर्पण केला
जसं की आमगे गुरुमुखेनं द्यावा आणि हे सगळं आमचं होतं तसं भाग्य दिला आम्ही सगळं आलोचन करू का की त्या म्हणाली हे एक चातुर्मास बरोबर आला तरी आम्ही कसले आमचं कधनाय नित्य जीवनात आमगे व्यवहार असता आमगे जीवनात मस्त सगळं काम असता आमगे जीवन चोरकडे आम्ही व्यवहार करू का जलरी ह्या चातुर्मास काला जरी स्वामी कसं की तांगेलं देवालय आराधन करताना आमचं त्या फोडून आमगे दौड पवित्र जातात त्या समयात जेव्हा तसं भजन इत्यादी काही तर आमगे कान पवित्र जातात आमगेला समय मस्त वेळ व्यवहार आवची कशी देवालय यात्रा बैसून घेऊन आमगे कसं की जीवन पावन करतो एक व्हड एक पर्व काल हो त्या कालाचेरी स्वाम्याने जर देहदंडन करून द्यावा असं आराधन करून हे समाज बरं जाऊ का समाजांतून ऐक्यमत्य मिळू का आमगेल समाजांत आम्ही कशा का म्हणून तसं आमगेल प्रज्ञा आमकां द्यावा अनुग्रह करू का म्हणत तसं एक विशेष मागणी देऊन घेऊन ते समाजात प्रसाद देऊन घेऊन आणि एक रूपाचे रस्ते आमकां उद्धार केला जाल्यारय आम्ही मनुष्य बुद्धी स्वामी सगळे रूपाचे चढवणे मस्त आमगे निमित्त जाला त्या सत्कड स्वाम्यानं आमगेला मात्र स्थान आमगेल स्वामी म्हणाली कसं असणारी कशी त्या चरणान चुकी केली कुठल्या एक भेष्टान त्या चरणान समजावं का म्हणत तरी आवसू बाबतीसू प्रयत्न करतात की कशी त्या वात्सल्य दिसतं कशी ती आवसू तशी आमगेल स्वाम्यान आमगेल प्रीती दवर घे आमगेल कसं लप राजवणारी क्षम करून देऊ का आमक उद्धार करू का आमगेला पेंटे वेळी आमगेल वेळी त्या दाय असताना आमका दय देऊ का स्वाम्याने तशी ह्या धन्वंतरीला आराधन केलं मात्रानं आमगेल समाजांतू सगळ्यांक आरोग्य मिळू का आरोग्यवंत आयुष्यवंत समाज आमगेल जाऊ का समाजाच्या युवा पिढी कसं आणि मुखारसून सकड मुखारसून वर्तत असलं एक तांक जाव का प्रज्ञा धार्मिक जाणून आसक्ती ही सकड वाटून हाडटा कसन समय म्हणून तसं नाही कसं त्या एक प्रज्ञ म्हणतात ती आमगेला वाढची तशी त्या धन्वंतरी नारायणानं तशी त्या व्यास नरसिंहानंद अनुग्रह करून द्यायच्या आमगेल स्वाम्यांगे देवान आरोग्य आयुष्य दिवंगे त्यांनी मनात लेखन तसं मस्त सकड समाजा उद्धारा कार्य तांतई परादिसाचेरी आमगेल स्वाम्यान मनात लेखून घेऊन हे पॅन्ट समर्थस हे पेंटेनं आमगेल समाजान मुखारसून आई जारी आमगे एवढ एक चिकित्सालय निर्माण करता साध्यच म्हणून तरी जाऊन आमगेल हट्ट स्वाम्यान मनात इच्छेवर घेऊन आमचं त्या समयाचेरी उपदेश करून घेऊन तांगेला नंतर हस्तान सकड असताना हंगा प्रारंभ केलेलं कसं की एक आमगेला खाली प्रादुर्भाव दोषांकी आमगेल प्रारब्ध कर्मांकी आमचं त्या पूर्ण करू जाईल जलरी आमगेल स्वाम्यानं आमगेल भट्ट स्वाम्यान इच्छिती आम्ही सांगरूपात प्रारंभ करून घेऊन तो एक सान झाड वैतन सान कशी असता ताका जाव कधी पडवण्याची सकड केले म्हणजे त्या वृक्षरूपात कशी वाढता तशी खंडित वाढता म्हणून विश्वास आजेरी आमकां भट्ट स्वाम्यान नामारी एक डायरेक्ट सेंटर निर्माण करून घेऊन आमकां ताजें उद्घाटन करत थंय इंग्रज धर्मंतरीला आराधन केल्या परा दिसाचेर स्वाम्यानंतर मुहूर्ताचेर प्रारंभ करतना सगळेची आमगेले गुरु परंपरेंतू एक आयुर्वेदांत निष्णात जालो सगळं स्वामी सकड जाल्यार आमी आयकून येत जाल्यार भुवनेन स्वाम्यान नामारी वृक्षवाटिका आयुर्वेदिक वृक्षवाटिका प्रथम ज्ञान स्वाम्यान मठाधीश नंतर प्रारंभ करून येतील तसले एक परंपरेंतू विशेष रूपाचेर असताना बड्ड स्वाम्यान मनांत लेखील तसले एक सान रूपाचेर चिकित्सालय परादिसाचेर प्रारंभ जावतस त्यावेळी जाल्यार निर्विघ्नार देवान करून दिवका आमगेल समाज मातनी इन्नितर समाजान जाल्यार ताची उपकार घेवका आनी आमगेल समाजाक एक चांग कीर्ती मेळटा आमगेल सकड वैद्य तांगेल अमूल्य समय स्वाम्या लागी येवन घेवन तांणी सांगला आमी येवन दिसता स्वामी आनी आमगेल समाजाच्या अवकाशाला आमगेल निमित्त कसं उपकार करू साध्य आसा त्या करता जे म्हणून तांकां सगळ्यांक देवान आरोग्य आयुष्य मेळून घेवन तांणी दिल्लें तसं चिकित्सेन चांग रूपाचेर गुणमुख जावन घेवन तांणी दिल्लें तसं औषध अमृत तुल्य जावं तशें धन्वंतरीन अनुग्रह करून घेवन आमी देवा लागी स्वाम्या लागी कसं प्रार्थना दवरल्या ती प्रार्थना आमगेल व्यासरथ नरसिंहान तशी आमगेल गुरु परंपरेन तशी त्या व्यंकटरमणान सत्य करून घेवन आमगेल समाज समृद्ध समाज आमगेल समाज धार्मिक समाज म्हणून तसं कीर्ती तशी स्वाम्यान देवान आमकां अनुग्रह करून प्रसाद करून दिवका देवान प्रार्थना करूया कृष्णा गुरु साक्षात् श्रीपति आचार्य श्रीमदाचार्य परमात्मा व्यास नरसिंहा तशीच श्रीपती व्यंकटेशा तशीच आज आराधन केलेलं आज अवतार घेतलो आमकां सगळे मनुष्य कुलात उद्धार केलेले कृष्ण स्वरूप आमचे धन्वंतरी तशीच सर्वे तशीच लक्ष्मणादी ती मूळ शैलेर बळे
संजीवनी पर्वतूच पर्वत तांकां लक्ष्मणादी चुकून सगळेय देवाक अनुभव केलेले विशेष जावन आशिल्ले भारतीय मुख्य प्राणां आमच्या सगळे गुरू परंपरेन सगळे पद्दतीन आमच्या समाजाक मात्र न्ही दुसऱ्या समाजाचेर अनुभव केलेले तांगेले आयुर्वेदान तसं आमगेन शास्त्र जावन आशिल्लें तें आयुर्वेदान सगळी अध्ययन करून अनुभव केले सगळे गुरू परंपरेक तातूंय विशेष जावन आशिल्लें गोनेन स्वाम्याक महाचैतन्यान वर्देन स्वाम्याक महाचैतन्यान सुखदेव स्वाम्याक महाचैतन्यान तशी आमच्या स्वाम्याक महाचैतन्यांक विशेष सर्वे समाज मिळून प्रीतीन श्रद्धेन प्रार्थना करून येतात विशेष जावन प्रार्थना करतात देवा तसं आज व्हड एक दिवस कसो दिवस धन्वंतरी जयंती म्हणटात कसं की मनुष्य कुलाक धनुसरी आसता तागे जीवन तागे आरोग्य प्रथम जावन तुका शरीर माध्यम करून धर्म साधन म्हूण कसं की तो काळिदास तागेले ते काव्यान कुमार संभवान विशेष वर्णन करता संगीची महादेवाक आनी पार्वती जसं की संभाषण महादेव जसं की वडरूपार येवन थंय तेगेले सांगता पार्वती कठीण जावन तपस करचें ना द्वितीया तिसऱ्या हें तपस करतस विशेष शरीर तुवें प्रधान जावन तुका शरीर आसा तें तुवें धर्म साधन करूं येता तसंच तें धर्म साधने जे शरीर दिलें ते शरिराक विशेष खंयचे रुपार कष्ट येयले वेळेर गुरू करच्याक विशेष आमी आराधन करपाक गेल्ले धन्वंतरी देव ताणेंच निर्माण करून आयुर्वेद म्हणटा ती तसंच धन्वंतरी देवालय जयंती आज विशेष मात्र न्हय संख्येची दैत्यान मात्र न्हय देवते तांकां सगळे देह सपौश्टी जावन तुका देवान देह सपौश्टीक जावन आमकां अनुग्रह करता ब्रह्मादी आमकां सर्वेय आमच्या मनुष्य कुलाक शांग रुपार अनुग्रह करता जावन आमकां म्हणलें करून तागे देह तांणी अमर जावन सुखा मरण रहित जावन सुखा मात्र न्हय तांकां रोग कसले एकच्या ना म्हणून आयच्या दिसाक अवतार घेवन अमृतवान दिलो देव तसंच दिसाक आज विशेष जावन या चातुर्मासा काळात नाना प्रकाराचे तुगेले सुविधानान नाना प्रकाराचे हवन केल्या सांगच्याना अनेक प्रकाराचे यज्ञ रूपान अशीची भजन रूपान स्तोत्र रूपान आनी खंयचे देव द्रव्य त्यागान इत्यादी सर्वय करून तुगेले आराधन केलेलें आसता जप अनुष्ठानान सर्वय तुगे अनुग्रहा खातीर अंत्यार येवन तुगे अनुग्रह आमकां म्हणलें तूं तेच्या दिसाक नवग्रह शांती तशीच मृत्यू महामृत्युंजयी तशीच आयच्या दिसाक धन्वंतरी हवन करून तुगे चरणांकडेन समर्पण केल्या देवा प्रितीन श्रद्धेन केल्या तुगेले अनुग्रह आमकां म्हूण सर्वे समाजाच्यान मेळ केल्या तातूंत विशेष जावन मंगळूर पेटेच्यान मेळ केल्या हे रुपार आमी मनीस आमी जे आमकां म्हूण कसली करना ती आमगेले प्रारंभ क्रांती गरयता आमगेले जाव्यात आमगेले मलगड्यान जाव्यात तेजे समाज बांदवांनी मंगळूर पेटेच्यान जे रुपार चड उणें जालें नासलेलें क्षमापण दुर्गा आनी केलेली सेवा ही सगळी सेवा तुगेले चरणां कडेन समर्पण केल्या तूं स्विकार करतलो म्हूण खंडीत आमगेलो विश्वास तो विश्वास दृढ करून आमकां अनंतानंत विशेष फळ आयची तशी तूं अनुग्रह करता मात्र न्हय देवा तुजे दयेक आमी पात्र तशें आमकां मात्र न्हय तुजे गुरू परंपरेचेर पेटेच्यान जाव्यात सगळीं समाजाच्यान जाव्यात खंयचे रुपार चड उणें केलें नासलेलें तूं क्षमापण करता ही केलेली सेवेन तूं संतृप्त जावन आमकां समाजाक अनुग्रह करता ही केलेली सेवा कसली कसली रुपार सेवा केल्या की ती सर्वय आमगेल्या योग्यता अनुसार आमी केल्या कसो की आमगेल्या कलियुगाचे अंत बेसून माये बेसून कर्म केलें आसा तेजे रुपारी तंद्रान मंद्रान यंद्रान नाजाल्यार अन्यतर मनान तुजे रुपार चड उणें जालें नासल्या पुरो समापन करता आमी छान मनान केलें आसा केलें स्वीकार करतो म्हणून उत्तम विश्वासान केलें आसा प्रितीन स्वीकार करून समाजाक बरेंपण करून दिमका आयुष्मंत समाज निर्माण करून दिमका तातूंत धर्मिष्ठ समाज निर्माण करून दिमका आमगेले चेडूं बाळां गेलेली आमगेले देव धर्म आमगेले मलगड तशी तरी लायची तातूंत प्रीत विश्वास दवर चडचे तशी दोन करून दिमका देवा मात्र न्हय तुगेली विशेष प्रार्थना तसंच हांगा आमगेल्या स्वाम्यानी थोडे एक म्हणून करून हे प्रीत दवरून हांगा आमगेल्या देवाक सिंहासनार बसयलेले ताचे दशमान उत्सवाक सन्मय विशेष जावन दशमान उत्सवाक विशेष केले तशें
संगीत म्हणून पेंटेन विशेष कसले पण एक अविस्मरणीय ज्यांचा उद्गासा खातीर कसले पण एक कोर्ट काम म्हणून मन हा संघर्ष केलेलो तेच दिसाक संगीत आमकां प्रेरणा पण दिले सगळ्या आमच्या आम्यांनी व्हड मन की पेंटे समर्थ पॅन्ट सर्व विशयांत पॅन्ट समर्थ आसा जाल्यार ऐक्यमती ह्या विशयांत ना जाल्यार आपणाल्या खंयची अहंकार ह्या विशयांत कारण आमी कसन करता की आमी संगीत जाम काम तसं एक बुद्धी आमचे सगळे समाज असलेले हे पेंटेज अधिक विशेष जाम ते दुखून सामान आमकां ग्रोव करून 2 ग्रोव करून दिलेली हे पेंट समर्थ दिलेली आरोग्य संबंध जाम आमगे समाजान देखून दुसरी जाम काम सामान गोडमन अनुग्रह केल्यार कसली कारणां मुखार जायली आमगे सर्वय समर्थ सदी वैद्य आमगे समर्थ सदी 100 कशी चड वैद्य आमगे समाजान हे गांवांत सदी उणे मोची संख्या जाता 100 असती जलदी कसली मुखार जायली जशें माणूस वादी तितून प्रेरणा केलेल्या प्रकार आमगेल्याची कठीण तुगेल वेदव्यासाले अधीन कोणेय आनी कोणेय ना तुगेल संपूर्ण अधीन असेल ते कठीण सान रूपात कित्याक सान प्रकाराचे बिचेल्लार पय्येत्तिनाल कणयुंदिनाम सांगतात नूर बिचेल्लारी कसले आमच्या जाता तशी आमी सान प्रकाराचे कसली चिकित्सेक संबंध पावलेले सान प्रकाराचेर एक वरान दिसाक प्रारंभ करतात स्वाती नक्षत्राक प्रारंभ करतात ताजे सुरवे स्वाती नक्षत्राक प्रारंभ केलें द्वितीय जाल्यार स्वाती नक्षत्राक वरां स्वाती नक्षत्र कसलेची ते समयाक खंयचे रुपार दोश आसलेले तो दोश निवृत्ती आमकां मात्र न्ही ते दीस गोपुजे दिवस खंयचे रुपार दोश आसले जाल्यार गोपुजे केल्यार निवृत्ती जाता म्हण शास्त्र सांगता ते दिवसाक विशेष जाम आमी प्रारंभ करतात चंद्रविज्ञान आनी वैभवान मोठा गौरव उण जाम म्हणटी चंद्र रुपार आसून तुमकां मात्र न्ही आमगे वैद्यान येवन मात्र न्ही ताचे कसं ताका तापसा केंद्र तापसना केंद्र तातूंत उपयोग करतात की तांकां आंगयलेले मात्रान गुण जाता आनी वैद्यान ताचे रुपार वखद दिता की तातूंत गुण जाता म्हूण तूं बेसल्यार बंद केल्यार सगळे साध्य संस्थाना अधीन सुचेची ताज्यान तुवें चंद्र रुपार करून तुमकां आमी सान प्रकाराचेर जेवतात आमगे विश्वास ते सान प्रकाराचेर केल्यार तुगेल दय आसलेले तुगेल अनुग्रह आसलेले त्या व्हड प्रकाराचेरय तूं करून घेता आमी सान रुपार हात घाललो आसा तो आमगे फाटी मातशें सुका आनी चंद्र रुपार करून तुमकां आमगे समाजाक मात्र न्ही मित्र समाजाचेर ताची जीण जमता तशी ती करून तुमकां कसंकीची देवा आमगे देव वेंकटरमण आले तूंच ताजेच नेरे जावन सगळे करतांचो आमी प्रारंभ करता काम चंद्र रुपार करून दही आमगे समाज पेंट कारणीभूत जाले बरेपणा कारणीभूत जाले कीर्ती काडून घेवन सर्वांगे बर करून दिन विशेष आमगे समाजाक बरें आरोग्य दिन आयुश्य दिन ही ऐक्यमती दिन पेंटेन जाल्यार विशेष तुवें तसं की ऐक्यमती दिन तुगेल की धर्माची संस्थानाची सेवा करपाची भाग्य दिन विशेष समाजाक हातूंत बरेपण करून प्रार्थना तुम्ही वैद्य तुगेल दोग जाण वैद्य वाटत न्ही सांगे ग्रुपार जाम काम न्ही जातून म्हाका ताका संबंद पावले न्हीच एक हवन केलें नाजाल्यार मृत्युंजय जाव्यात अथवा ब्रह्मंत्री जाव्यात इत्यादी केलें ओडे नमान करून मंगळूर पेटेचे राग कालाद म्हणजे वेंकटरमण व्यासरूपती धर्मपीठेचे रितीन देवान ताजेर हात घातला सगळी तुमगेले मनगड्यान केले पुण्यान तुमगे काट्यारय देवान संगीची मृगपेट करचे मान तुमचे कुटुंब मान तुमचे देव धर्म करून ताज्यान तुमगे कुटुंबीक सगळी ऐश्वर्य बरें पद्धतीन आमी नशिमा कर केल्यार गुण करता तागेल दिवस हे सेवा बरें बरें विक्रम तागेल मुखार तान्न मुखार येता हॉस्पिटलाक तागेले करून तागेल सीएल करून माझा
जगन जगन नमा म्हणे तो विश्वाची जननी नमा म्हणे तो विश्वाची जननी नमा म्हणे तो विश्वाची जननी नमा म्हणे तो विश्वासी जननी निवासिनी जगदंबे निवासिनी जगदंबे निवासिनी जगदंबे निवासिनी जगदंबे भक्त जन वत्सले हे वो विठ्ठले भक्त जन वत्सले हे वो विठ्ठले भक्त जन करुणा कलोळे करुणा कलोळे पांडुरंगे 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 भक्त जन वत्सले भक्त जन पांडुरंग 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 ಶ್ರೀನಿವಾಸ ನೀನೆ ಪಾಲಿಸೋ ಶ್ರಿತಜನ ಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ದಿವ ವೆಂಕಟೇಶ ನೀನೆ ಪಾಲಿಸೋ ಶ್ರಿತಜನ ಪಾಲ
ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ದೇವಾ ವೆಂಕಟೇಶ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಶ್ರಿತ ಜನ ಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ದೇವಾ ವೆಂಕಟೇಶ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಶ್ರಿತ ಜನ ಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಧ್ಯಾನ ಮಾಡ್ಪ ಸಜ್ಜನರ ಮಾನದಿಂ ಪರಿಪಾಲಿಪ ಧ್ಯಾನ ಮಾಡ್ಪ ಸಜ್ಜನರ ಮಾನದಿಂ ಪರಿಪಾಲಿಪ ಧ್ಯಾನ ಮಾಡ್ಪ ಸಜ್ಜನರ ಮಾನದಿಂ ಪರಿಪಾಲಿಪ ಧ್ಯಾನ ಮಾಡ್ಪ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ದೇವ ವೆಂಕಟೇಶ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಶ್ರಿತ ಜನ ಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ದೇವ ವೆಂಕಟೇಶ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಶ್ರಿತ ಜನ ಎಷ್ಟು ದಿನ ಕಷ್ಟ ಪಡುವುದೋ ಯಶೋದೆ ಕಂದ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನೋಡಲಾಗಲೋ ದೇವ ಎಷ್ಟು ದಿನ ಕಷ್ಟ ಪಡುವುದೋ ಯಶೋದೆ ಕಂದ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನೋಡಲಾಗಲೋ ದೇವ ಎಷ್ಟು ದಿನ ಕಷ್ಟ ಪಡುವುದೋ ಯಶೋದೆ ಕಂದ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನೋಡಲಾಗಲೋ ಮುಕ್ತಿ ನಿನ್ನ ಭಜಿಸಲಾರೆ ಕೆಟ್ಟ ಈ ನರ ಜನ್ಮದೋಳು ಮುಕ್ತಿ ನಿನ್ನ ಭಜಿಸಲಾರೆ ಕೆಟ್ಟ ಈ ನರ ಜನ್ಮದೋಳು ಮುಕ್ತಿ ನಿನ್ನ ಭಜಿಸಲಾರೆ ಕೆಟ್ಟ ಈ ನರ ಜನ್ಮದೋಳು ದುಷ್ಟ ಕಾರ್ಯ ಮಾಡಿದಾಗ್ಯೋ ಇಷ್ಟನಾಗಿ ಕೈಯ ಪಿಡಿದು ದುಷ್ಟನಾರ್ಯ ಮಾಡಿದಾಗ್ಯೋ ಇಷ್ಟನಾಗಿ ಕೈಯ ಪಿಡಿದು ದುಷ್ಟ ಕಾರ್ಯ ಮಾಡಿದಾಗ್ಯೋ ಇಷ್ಟನಾಗಿ ಕೈಯ ಪಿಡಿದು ದುಷ್ಟ ಕಾರ್ಯ ಮಾಡಿದಾಗ್ಯೋ ಇಷ್ಟನಾಗಿ ಕೈಯ ಪಿಡಿದು ಶ್ರೀನಿವಾಸ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಶ್ರಿತ ಜನ ಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ಶಿವ ವೆಂಕಟೇಶ ನೀನೇ ಪಾಲ
ಚಿತಜನಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ದೇವಾ ವೆಂಕಟೇಶ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಚಿತಜನಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ದೇವಾ ವೆಂಕಟೇಶ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಚಿತಜನಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ಇಂದಿಗೆ ನಿನ್ನ ಪಾದಾಬ್ಜವ ಹೊಂದುವ ಸುಖ ಇಂದಿಗೆ ಲಭ್ಯವೋ ಮಾಧವ ದೇವ ಇಂದಿಗೆ ನಿನ್ನ ಪಾದಾಬ್ಜವ ಹೊಂದುವ ಸುಖ ಇಂದಿಗೆ ಲಭ್ಯವೋ ಮಾಧವ ದೇವ ಎಂದಿಗೆ ನಿನ್ನ ಪಾದಾಬ್ಜವ ಹೊಂದುವ ಸುಖ ಎಂದಿಗೆ ಲಭ್ಯವೋ ಮಾಧವ ದೇವ ಎಂದಿಗೆ ನಿನ್ನ ಪಾದಾಬ್ಜವ ಹೊಂದುವ ಸುಖ ಎಂದಿಗೆ ಲಭ್ಯವೋ ಮಾಧವ ಅಂಧಕಾರಣ್ಯದಲ್ಲಿ ನಿಂದು ತತ್ತರಿಸುತ್ತಿಹೆನು ಅಂಧಕಾರಣ್ಯದಲ್ಲಿ ನಿಂದು ತತ್ತರಿಸುತ್ತಿಹೆನು ಅಂಧಕಾರಣ್ಯದಲ್ಲಿ ನಿಂದು ತತ್ತರಿಸುತ್ತಿಹೆನು ಅಂಧಕಾರಣ್ಯದಲ್ಲಿ ನಿಂದು ತತ್ತರಿಸುತ್ತಿಹೆನು ಅಂಧದಾಯಿ ಭವದೋಳು ಬೆಂದು ನೊಂದೇನೋ ಮುಕುಂದ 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 ಶ್ರೀನಿವಾಸ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಚಿತಜನಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ಶಿವ ವೆಂಕಟೇಶ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಚಿತಜನಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ದೇವ ವೆಂಕಟೇಶ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಚಿತಜನಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ದೇವ ವೆಂಕಟೇಶ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಚಿತಜನಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ಅನುದಿನ ಅನೇಕ ರೋಗಗಳ ಅನುಭವಿಸಿದೆನೋ ಘನ್ನ ಮಹಿಮಾ ನೀನೇ ಕೇಳಯ್ಯ ದೇವ ಅನುದಿನ ಅನೇಕ ರೋಗಗಳ ಅನುಭವಿಸಿದೆನೋ ಘನ್ನ ಮಹಿಮಾ ನೀನೇ ಕೇಳಯ್ಯ ದೇವ ಅನುದಿನ ಅನೇಕ ರೋಗಗಳ ಅನುಭವಿಸಿದೆನೋ
ಹನುವಿನಲ್ಲಿ ಬಾಲವಿಲ್ಲ ನೆನೆದ ಮಾತ್ರ ಸಲಹುವ ಹನುವಿನಲ್ಲಿ ಬಾಲವಿಲ್ಲ ನೆನೆದ ಮಾತ್ರ ಸಲಹುವ ಹನುಮದೀಶ ಪುರಂದರ ವಿಠಲ ನೀನಗೆ ಒಲಿದು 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 ಶ್ರೀನಿವಾಸ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಶ್ರಿತ ಜನ ಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ಶಿವ ವೆಂಕಟೇಶ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಶ್ರಿತ ಜನ ಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ಶಿವ ವೆಂಕಟೇಶ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಶ್ರಿತ ಜನ ಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ ಮುಕುಂದನೇ ಶಿವ ವೆಂಕಟೇಶ ನೀನೇ ಪಾಲಿಸೋ ಶ್ರಿತ ಜನ ಪಾಲ ಗಾನಲೋಲ ಶ್ರೀ श्रीहरि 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 बंदा मन मानस के श्रीहरि बंदा मन मानस के श्रीहरि बंदा मन मानस बंदा मन मानस के श्रीहरि बंदा मन मानस के श्रीहरि बंदा मन मानस के इंदिरे रमण मुकुंद आनंद दे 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 बंदा मन मानस के श्रीहरि बंदा मन मानस के श्रीहरि बंदा मन मानस के इंदिरे रमण मुकुंद आनंद दे इंदिरे रमण मुकुंद आनंद दे बंदा मन मानस के श्रीहरि बंदा मन मानस के श्रीहरि बंदा मन मानस ಥಳಥಳಿಸುವ ನವರತ್ನ ಕಿರೀಟವು ಥಳಥಳಿಸುವ ನವರತ್ನ ಕಿರೀಟವು ಥಳಥಳಿಸುವ ನವರತ್ನ ಕಿರೀಟವು ಥಳಥಳಿಸುವ ನವರತ್ನ ಕಿರೀಟವು ಹೊಳೆವ ಮಕರ ಕುಂಡಲ ಧ್ವಜವು ಹೊಳೆವ ಮಕರ ಕುಂಡಲ ಧ್ವಜವು ಹೊಳೆವ ಮಕರ ಕುಂಡಲ ಧ್ವಜವು ಹೊಳೆವ ಮಕರ ಕುಂಡಲ ಧ್ವಜವು ತುಳಸಿ ಮಾಲೆ ವನಮಾಲೆಗಳಿಂದೊಪ್ಪುವ ತುಳಸಿ ಮಾಲೆ ವನಮಾಲೆಗಳಿಂದೊಪ್ಪುವ ತುಳಸಿ ಮಾಲೆ ವನಮಾಲೆಗಳಿಂದೊಪ್ಪುವ ತುಳಸಿ ಮಾಲೆ ವನಮಾಲೆಗಳಿಂದೊಪ್ಪುವ ತುಳಸಿ ಮಾಲೆ ವನಮಾಲೆಗಳಿಂದೊಪ್ಪುವ
ಪುವ ಬಲು ತೇಜಸ್ಸಿಗೆ ತೇಜೋಮಯನಾದ ಹರಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಇಂದಿರ ರಮಣ ಮುಕುಂದ ಆನಂದದಿ ಇಂದಿರ ರಮಣ ಮುಕುಂದ ಆನಂದದಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಲಲನೆ ರುಕ್ಮಿಣಿ ಸತ್ಯ ಭಾಮೆಯರಿಂದೊಡಗೂಡಿ ಲಲನೆ ರುಕ್ಮಿಣಿ ಸತ್ಯ ಭಾಮೆಯರಿಂದೊಡಗೂಡಿ ಲಲನೆ ರುಕ್ಮಿಣಿ ಸತ್ಯ ಭಾಮೆಯರಿಂದೊಡಗೂಡಿ ಲಲನೆ ರುಕ್ಮಿಣಿ ಸತ್ಯ ಭಾಮೆಯರಿಂದೊಡಗೂಡಿ ನಲಿದಾಡುತ್ತ ಎನ್ನ ಹೃದಯದಲ್ಲಿ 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 ಬಲು ಬಲು ವಿಘಡ ಅಜ್ಞಾನಾಂಧಕಾರದ ಬಲು ಬಲು ವಿಘಡ ಅಜ್ಞಾನಾಂಧಕಾರದ ಬಲು ಬಲು ವಿಘಡ ಅಜ್ಞಾನಾಂಧಕಾರದ ಬಲ ಬಲು ವಿಗಡ ಅಜ್ಞಾನಾಂಧಕಾರದ ಬಲ ಬಲು ವಿಗಡ ಅಜ್ಞಾನಾಂಧಕಾರದ ಕುಲವನೋಡಿಸಿ ಮತ್ ಕುಲದೈವ ಮೂರುತಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ಇಂದಿರ ರಮಣ ಮುಕುಂದ ಆನಂದದಿ ಇಂದಿರ ರಮಣ ಮುಕುಂದ ಆನಂದದಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಎಷ್ಟು ಜನುಮದ ಪುಣ್ಯ ಬಂದೊದಗಿತು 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 ಎಷ್ಟು ಧನ್ಯರೋ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರು ಎಷ್ಟು ಧನ್ಯರೋ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರು ಎಷ್ಟು ಧನ್ಯರೋ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರು ಎಷ್ಟು ಧನ್ಯರೋ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರು ಎಷ್ಟು ದೇವತೆಗಳು ನಮಗೆ ಹರಸಿದರು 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 ದೃಷ್ಟಿಗೋಚರ ನಮ್ಮ ವ್ಯಾಸ ವಿಠಲ ಬಲ್ಲ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಇಂದಿರೆ ರಮಣ ಮುಕುಂದ ಆನಂದದಿ ಇಂದಿರೆ ರಮಣ ಮುಕುಂದ ಆನಂದದಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಗೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಗೆ ಶ್ರೀ ಹರಿ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಗೆ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಬಂದ ಮನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಪಿಳ್ಳಂಗೋವಿಯ ಚೆಲುವ ಕೃಷ್ಣನ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದಿರಿ ರಂಗನ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದಿರಿ ಪಿಳ್ಳಂಗೋವಿಯ
ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರಲ್ಲಿ ತಾನಿಲ್ಲ ದಿಲ್ಲವೆಂದು ಬಲ್ಲ ಜಾಣರೆ, ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರಲ್ಲಿ ತಾನಿಲ್ಲ ಇಲ್ಲವೆಂದು ಬಲ್ಲ ಜಾಣ, ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದರಲ್ಲಿ ತಾನಿಲ್ಲವೆಂದು ಬಲ್ಲ ಜಾಣರೆ, ಗೋವಿಯ ಚೆಲುವ ಕೃಷ್ಣನ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದಿರಿ ರಂಗನ, ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದಿರಿ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದಿರಿ. ನಂದ ಗೋಪನ ಮಂದಿರಂಗಳ ಸಂದುಗೊಂದಿನಲಿ, ನಂದ ಗೋಪನ ಮಂದಿರಂಗಳ ಸಂದುಗೊಂದಿನಲಿ, ಚಂದ ಚಂದದ ಗೋಪ ಬಾಲರ ವೃಂದ ವೃಂದದಲ್ಲಿ, ಚಂದ ಚಂದದ ಗೋಪ ಬಾಲರ ವೃಂದ ವೃಂದದಲ್ಲಿ, ಸುಂದರಾಂಗದ ಸುಂದರಿಯರ ಹಿಂದು ಮುಂದಿನಲಿ, ಸುಂದರಾಂಗದ ಸುಂದರಿಯರ ಹಿಂದು ಮುಂದಿನಲಿ, ಸುಂದರಾಂಗದ ಸುಂದರಿಯರ ಹಿಂದು ಮುಂದಿನಲಿ, ಸುಂದರಾಂಗದ ಸುಂದರಿಯರ ಹಿಂದು ಮುಂದಿನಲಿ, ಅಂದದ ಕಳ ಕಂದ ಕರುಗಳ ಮಂದೆ ಮಂದೆಯಲಿ, ಗೋವಿಯ ಚೆಲುವ ಕೃಷ್ಣನ ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದಿರಿ ರಂಗನ, ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದಿರಿ ಕೃಷ್ಣನ, ಎಲ್ಲಿ ನೋಡಿದಿರಿ. ಈ ಚರಾಚರದೊಳಗೆ ಅಜಂಡರ ಆಚೆ ಈಚೆಯಲಿ, ಈ ಚರಾಚರದೊಳಗೆ ಅಜಂಡರ ಆಚೆ ಈಚೆಯಲಿ, ಕೇಚರೇಂದ್ರರ ಮಗನ ಚೌಕಪೀಠದಲ್ಲಿ, ಕೇಚರೇಂದ್ರನ ರಥದ ಅಗ್ರಪೀಠದಲ್ಲಿ, ಮಾಚದೆ ಮಾಧವ ಕೇಶವ ಎಂಬ
ಶಿವರಂಜನೆ ರಾಮನಾಮ ವೇದವಾಣಿ ಮನಜಾಲೆ ಸಮಾಧಾನ ರಾಮನಾಮ ವೇದವಾಣಿ ಮನಜಾಲೆ ರಾಮನಾಮ ವೇದವಾಣಿ ಮನಜಾಲೆ ಸಮಾಧಾನಿ ರಾಮನಾಮ ವೇದವಾಣಿ ಮನಜಾಲೆ ಸಮಾಧಾನಿ ಮಣತ ರಾಮ ವೇಳೋ ವೇಳ ಮಣತ ರಾಮ ವೇಳೋ ವೇಳ ಮಣದ ರಾಮ ವೇಳೋ ವೇಳ ಮಣದ ರಾಮ ವೇಳೋ ವೇಳ ಜಳತಿ ಪಾಪೆ ಅಗ್ನಿ ಜ್ವಾಲ ಜಳತಿ ಪಾಪೆ ಅಗ್ನಿ ಜ್ವಾಲ ಗೆಳತಿ ಪಾಪೆ ಅಗ್ನಿಗಾಲ ಗೆಳತಿ ಪಾಪೆ ಅಗ್ನಿಗಾಲ ಜಳತಿ ಪಾಪೆ ರಾಮನಾಮ ವೇದವಾಣಿ ಮನದಾಲೆ ರಾಮನಾಮ ವೇದವಾಣಿ ಮನದಾಲೆ ನಾಮ ವೇದವಾಣಿ ಮನದಾಳೆ ರಾಮನಾಮ ಜಾ ಪ್ರತಾಪ ರಾಮನಾಮ ಜಾ ಪ್ರತಾಪ ರಾಮನಾಮ ಯಾ ಪ್ರತಾಪ ರಾಮನಾಮ ಯಾ ಪ್ರತಾಪ ಕಾಯ ಪೂಡೆ ಏ ಇಲ್ಲ ಪಾಪ ಕಾಯ ಪೂಡೆ ಏ ಇಲ್ಲ ಪಾಪ ಕಾಯ ಪುಡೆ ಇಲ್ಲ ಪಾಪ ಕಾಯ ಪುಡೆ ಇಲ್ಲ ಪಾಪ ಕಾಯ ಪೂಡೆ ಇಲ್ಲ ಪಾಪ ರಾಮನಾಮ ವೇದವಾಣಿ ಮನದಾಲೆ ಸಮಾಧಾನ ರಾಮನಾಮ ವೇದವಾಣಿ ಮನದಾಲೆ ಶಿವದಾಸ ಮಣೆ ನಾಮ ಶಿವದಾಸ ಮಣೆ ನಾಮ ಶಿವದಾಸ ಮಯ ನಾಮ ಶಿವದಾಸ ಮಯ ನಾಮ ಶಿವದಾಸ ಮಣೆ ನಾಮ ಅಮಿಗೆಲೆ ಹೆಚ್ಚಿದಾಮ ಅಮಿಗೆಲೆ ಹೆಚ್ಚಿದಾಮ ಆವಿಕೇಲೆ ಹೆಚ್ಚಿದಾಮ ಆವಿಕೇಲೆ ಹೆಚ್ಚಿದಾಮ ಅಮಿಗೆಲೆ ರಾಮನಾಮ ವೇದವಾಣಿ ಮನದಾಲೆ ರಾಮನಾಮ ವೇದವಾಣಿ ಮನದಾಲೆ ರಾಮನಾಮ ವೇದವಾಣಿ ಮನದಾಲೆ ರಾಮನಾಮ ವೇದವಾಣಿ ಮನದಾಲೆ ಓಂ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಓಂ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಓಂ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಓಂ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಓಂ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ
राम जय राम जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम ತನು ನಿನ್ನದು ಜೀವನ ನಿನ್ನದು ತನು ನಿನ್ನದು ಜೀವನ ನಿನ್ನದು ತನು ನಿನ್ನದು ಜೀವನ ನಿನ್ನದು ತನು ನಿನ್ನದು ಜೀವನ ನಿನ್ನದು ಅನುದಿನದಲ್ಲಿ ಬರುವ ಸುಖ ದುಃಖ ನಿನ್ನದಯ್ಯ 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 ತನು ನಿನ್ನದು ಜೀವನ ತನು ನಿನ್ನದು ಜೀವನ ಕವಿನುಡಿ ವೇದ ಪುರಾಣ ಶಾಸ್ತ್ರಗಳ ಕವಿನುಡಿ ವೇದ ಪುರಾಣ ಶಾಸ್ತ್ರಗಳ ಕವಿನುಡಿ ವೇದ ಪುರಾಣ ಶಾಸ್ತ್ರಗಳ ಕವಿನುಡಿ ವೇದ ಪುರಾಣ ಶಾಸ್ತ್ರಗಳ ಕಿವಿಯಿಂದ ಕೇಳುವ ಕತೆ ನಿನ್ನದು ಕಿವಿಯಿಂದ ಕೇಳುವ ಕತೆ ನಿನ್ನದು ಕಿವಿಯಿಂದ ಕೇಳುವ ಕತೆ ನಿನ್ನದು ಕಿವಿಯಿಂದ ಕೇಳುವ ಕತೆ ನಿನ್ನದು ನವಮೋಹನಾಗಿಯರ ರೂಪವ ಕಣ್ಣಿಂದ ನವಮೋಹನಾಗಿಯರ ರೂಪವ ಕಣ್ಣಿಂದ ನವಮೋಹನಾಗಿಯರ ರೂಪವ ಕಣ್ಣಿಂದ ನವಮೋಹನಾಗಿಯರ ರೂಪವ ಕಣ್ಣಿಂದ ಬೈಸದೆ ನೋಡುವ ಆ ನೋಟ ನಿನ್ನದಯ್ಯ ಎಗೈಕದೆ ನೋಡುವ ಆ ನೋಟ ನಿನ್ನದಯ್ಯ ಎಗೈಕದೆ ನೋಡುವ ಆ ನೋಟ ನಿನ್ನದಯ್ಯ ಎಗೈಕದೆ ನೋಡುವ ಆ ನೋಟ ನಿನ್ನದಯ್ಯ ನಿನ್ನದು ಕನು ನಿನ್ನದು ಜೀವನ ಒಡಗುಡಿ ಗಂಧ ಕಸ್ತೂರಿ ಪರಿಮಳಗಳ ಒಡಗುಡಿ ಗಂಧ ಕಸ್ತೂರಿ ಪರಿಮಳಗಳ ಒಡಗುಡಿ ಗಂಧ ಕಸ್ತೂರಿ ಪರಿಮಳಗಳ ಒಡಗುಡಿ ಗಂಧ ಕಸ್ತೂರಿ ಪರಿಮಳಗಳ ಬಿಡದಲ ತಿಥಿ ಕಂಬುದು ನಿನ್ನದಯ್ಯ ಬಿಡದಲ ತಿಥಿ ಕಂಬುದು ನಿನ್ನದಯ್ಯ ಬಿಡದಲ ತಿಥಿ ಕೊಂಬುದು ನಿನ್ನದಯ್ಯ ಬಿಡದಲ ತಿಥಿ ಕೊಂಬುದು ನಿನ್ನದಯ್ಯ ಚಡುರಥ ತನ್ನಕ್ಕೆ ನಲಿದಾಡುವ ಜುವೆ ಚಡುರಥ ತನ್ನಕ್ಕೆ ನಲಿದಾಡುವ ಜುವೆ ನಲಿದಾಡುವ ಜುವೆ ಚಡುರಥದಕ್ಕೆ ನಲಿದಾಡುವ ಜುವೆ ಕಡು ರುಚಿ ಗೊಂಡರೆ ಆ ರುಚಿ ನಿನ್ನದಯ್ಯ ಕಡು ರುಚಿ ಗೊಂಡರೆ ಆ ರುಚಿ ನಿನ್ನದಯ್ಯ ಕಡು ರುಚಿ ಗೊಂಡರೆ ಆ ರುಚಿ ನಿನ್ನದಯ್ಯ ತನು ನಿನ್ನದು ಜೀವನ ಮಾಯಾಪಾಶದ ಬಳೆಯೊಳಗೆ ಸಿಲುಕಿದ ಮಾಯಾಪಾಶದ ಬಳೆಯೊಳಗೆ ಸಿಲುಕಿದ ಮಾಯಾಪಾಶದ ಬಳೆಯೊಳಗೆ ಸಿಲುಕಿದ ಮಾಯಾಪಾಶದ ಬಳೆಯೊಳಗೆ ಸಿಲುಕಿದ
ಕಾಯ ಪಂಚೇಂದ್ರಿಯಗಳು ನಾವು ಕಾಯ ಪಂಚೇಂದ್ರಿಯಗಳು ನಾವು ಕಾಯ ಪಂಚೇಂದ್ರಿಯಗಳು ನಿಲ್ಲವು ಕಾಯ ಪಂಚೇಂದ್ರಿಯಗಳು ನಿಲ್ಲವು ಕನಕನೊಡೆಯ ಹಾದಿ ಕೇಶವರಾಯ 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 ನೀನಲ್ಲದೆ ನರರು ಸ್ವತಂತ್ರರೇ ನೀನಲ್ಲದೆ ನರರು ಸ್ವತಂತ್ರರೇ ನೀನಲ್ಲದೆ ನರರು ಸ್ವತಂತ್ರರೇ ನೀನಲ್ಲದೆ ನರರು ಸ್ವತಂತ್ರರೇ ತನು ನಿನ್ನದು ಜೀವನ ತನು ನಿನ್ನದು ಜೀವನ ದಿನದಲ್ಲಿ ಬರುವ ಸುಖ ದುಃಖ ನಿನ್ನದಯ್ಯ ದಿನದಲ್ಲಿ ಬರುವ ಸುಖ ದುಃಖ ನಿನ್ನದಯ್ಯ ತನು ನಿನ್ನದು ತನು ನಿನ್ನದು ತನು ನಿನ್ನದು ಜೀವನ पुंडरीकाक्ष पांडव पक्ष कृष्णना पुंडरीकाक्ष पांडव पक्ष कृष्णना
पुंडरीकाक्ष पांडव पक्ष कृष्णना पुंडरीकाक्ष पांडव पक्ष कृष्णना कंडेना गोविंदना गोविंदना कंडेना गोविंदना गोविंदना कंडेना गोविंदना गोविंदना पुंडरीकाक्ष पांडव पक्ष कृष्णना पुंडरीकाक्ष पांडव पक्ष कृष्णना कंडेना गोविंदना गोविंदना कंडेना गोविंदना गोविंदना कंडेना गोविंदना गोविंदना केशव नारायण श्री कृष्णना केशव नारायण श्री कृष्णना केशव नारायण श्री कृष्णना केशव नारायण श्री कृष्णना वासुदेव अच्युतानंतना वासुदेव अच्युतानंतना वासुदेव अच्युतानंतना वासुदेव अच्युतानंतना सासिर नामद श्री ऋषिकेशन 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 शेषशयन नम वसुदेव सुतना कंडेना गोविंदना गोविंदना कंडेना गोविंदना गोविंदना कंडेना गोविंदना गोविंदना पुंडरीकाक्ष पांडव पक्ष कृष्णना पुंडरीकाक्ष पांडव पक्ष कृष्णना कंडेना गोविंदना गोविंदना कंडेना गोविंदना गोविंदना कंडेना गोविंदना गोविंदना माधव मधुसूदन श्री कृष्णना माधव मधुसूदन श्री कृष्णना माधव मधुसूदन श्री कृष्णना माधव मधुसूदन श्री कृष्णना यादव कुल उद्धारकना यादव कुल उद्धारकना यादव कुल उद्धारकना यादव कुल उद्धारकना वेदांत वेद्यन इंदिरा रमणन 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 आदिमूर्ति प्रहलाद वरदना कंडेना गोविंदना गोविंदना कंडेना गोविंदना गोविंदना कंडेना गोविंदना गोविंदना पुंडरीकाक्ष पांडव पक्ष कृष्णना पुंडरीकाक्ष पांडव पक्ष कृष्णना कंडेना गोविंदना गोविंदना कंडेना गोविंदना गोविंदना कंडेना गोविंदना गोविंदना पुरुषोत्तम नरहरि श्री कृष्णना पुरुषोत्तम नरहरि श्री कृष्णना पुरुषोत्तम नरहरि श्री कृष्णना
पुरुषोत्तम नरहरि श्री कृष्णना शरणागत जनरक्षकना शरणागत जनरक्षकना शरणागत जनरक्षकना शरणागत जनरक्षकना करुणाकर नम्म पुरंदर विठलन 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 मेरे ನಂಬಿದೇನೋ ಬೇಲೂರ ಚೆನ್ನಿಗನ ಕಂಡೇನ ಗೋವಿಂದನ ಗೋವಿಂದನ ಕಂಡೇನ ಗೋವಿಂದನ ಗೋವಿಂದನ ಕಂಡೇನ ಗೋವಿಂದನ ಗೋವಿಂದನ पुंडरीकाक्ष पांडव पक्ष कृष्णना पुंडरीकाक्ष पांडव पक्ष कृष्णना कंडेना गोविंदना गोविंदना कंडेना गोविंदना गोविंदना कंडेना गोविंदना कंडेना गोविंदना कंडेना गोविंदना गोविंदना सदा
ಮಾಣಿಕ್ಯದ ಹರಿವಾಣದಿ ಭಕ್ತಿರ ಸವೆವೋ ಮುತ್ತು ಮಾಣಿಕ್ಯದ ವೇದ ಪ್ರಿಯ ವೇದ ವ್ಯಾಸ ಪ್ರಿಯ ನಾದ ಪ್ರಿಯ ಜಗನ್ನಾಥ ಪ್ರಿಯ ವೇದ ಪ್ರಿಯ ವೇದ ವ್ಯಾಸ ಪ್ರಿಯ ನಾದ ಪ್ರಿಯ ಜಗನ್ನಾಥ ಪ್ರಿಯ ವೇದ ಪ್ರಿಯ ವೇದ ವ್ಯಾಸ ಪ್ರಿಯ ನಾದ ಪ್ರಿಯ ಜಗನ್ನಾಥ ಪ್ರಿಯ ಜ್ಞಾನನಿಧಿ ಪ್ರಸನ್ನ ಮೂರುತಿ ಜ್ಞಾನನಿಧಿ ಪ್ರಸನ್ನ ಮೂರುತಿ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಹೃದಯ ಪ್ರಿಯ ವೇದ ಪ್ರಿಯ ವೇದ ವ್ಯಾಸ ಪ್ರಿಯ ನಾದ ಪ್ರಿಯ ಜಗನ್ನಾಥ ಪ್ರಿಯ ವೇದ ಪ್ರಿಯ ವೇದ ವ್ಯಾಸ ಪ್ರಿಯ ನಾದ ಪ್ರಿಯ ಜಗನ್ನಾಥ ప్రియ కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీ మఠ సంస్థాన శ్రీ అతివరు కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీ మఠ సంస్థాన శ్రీ అతివరు ಶಾಂತದಯಾನಿಧಿ ವೇದ ವಿಶಾರದು ಶಾಂತದಯಾನಿಧಿ ವೇದ ವಿಶಾರದು ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣ ಕಾರಣ ಶ್ರೀ ಹರಿ ಗುರು ವೇದ ಪ್ರಿಯ ವೇದ ವ್ಯಾಸ ಪ್ರಿಯ ನಾದ ಪ್ರಿಯ ಜಗನ್ನಾಥ ಪ್ರಿಯ ವೇದ ಪ್ರಿಯ ವೇದ ವ್ಯಾಸ ಪ್ರಿಯ ನಾದ ಪ್ರಿಯ ಜಗನ್ನಾಥ ಪ್ರಿಯ ಹರಿಪ್ರಿಯ ಭೂವೈಕುಂಠ ಪವಿತ್ರ ಹರಿದ್ವಾರ ಹರಿಪ್ರಿಯ ಭೂವೈಕುಂಠ ಪವಿತ್ರ ಹರಿದ್ವಾರ ಭಾಗೀರಥೀಂತು ಭವ ಪಾಪ ಪರಿಹಾರ ಭಾಗೀರಥೀಂತು ಭವ ಪಾಪ ಪರಿಹಾರ ಹರಿಪ್ರಿಯ ಭೂವೈಕುಂಠ ಪವಿತ್ರ ಹರಿದ್ವಾರ
संकीर्तु भव पाप परिहार भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल राधे दर्शन भाग्य मनरंजना राधे गोपाल गोपी मनरंजना राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे राधे गोविंद भजो राधे गोपाल भजो राधे गोविंद भजो राधे गोपाल राधे गोविंद भजो राधे गोपाल भजो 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 राधे भजो राधे गोपाल भजो राधे गोविंद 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 भजो राधे गोपाल भजो राधे अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं तस्मै श्रीगुरवे नमः तस्मै भवबाधे बीडी सैया बादरायणा भवबाधे बीडी सैया बादरायणा भवबाधे बीडी सैया बादरायणा भवबाधे बीडी सैया बादरायणा भवरोगवैजनीने नारायणा भवरोगवैजनीने नारायणा भवरोगवैजनीने
ನಾರಾಯಣ ಭವಬಾಧೆ ಬಿಡಿಸಯ್ಯ ನಾರಾಯಣ ಭವಬಾಧೆ ಬಿಡಿಸಯ್ಯ ನಾರಾಯಣ. ಭಾರತೀಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿ ನಮ್ಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ದೇವರ ಭಾರತೀಯ ನೋಡುವ ಬಂದಿರೋ ಅವರು ಚಂದನ ಕೂಳ ಸಾಮ್ರಾಣಿ ನಮ್ಮ ಶ್ರಮಿಸುವುದು ಭಾರತೀಯ ಬಂದರ ತಾರೇ ಪತಿ ನಮ್ಮ ಕಂದರ್ಪಗನ ಮುಕುಂದನಿಗೆ ಭಾರತೀಯ ನೋಡುವ ಬಂದಿರೋ ನಮ್ಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ದೇವರ ಪೂಜೆಯ ಭಾರತೀಯ ನೋಡುವ ಬಂದಿರೋ ತಂಬಗೆ ತಾಳ ಮದ್ದಾಳೆ ಜಾಗಟೆ ನಾನಾ ಪರಿಯ ಘೋಷಗಳು ಊದುವಾದವಳ ಚಂದ ತಾಳ ಕಡೆಗಳಿಂದ ಮಾಧವ ಕೃಷ್ಣ ದೇವರ ಪೂಜೆಯ ಭಾರತೀಯ ನೋಡುವ ಬಂದಿರೋ ನಮ್ಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ದೇವರ ಪೂಜೆಯ ಭಾರತೀಯ ನೋಡುವ ಬಂದಿರೋ ಥರ ತತ್ವ ಪರಮ ಪಾವನಗೆ ಪರಮ ಮಂಗಲ ಶುಭದಾಯಕಗೆ ಪರಿಪೂರ್ಣ ಪರಬ್ರಹ್ಮ ಹಿಂದೂ ಶ್ರೀರಂಗಗೆ ಪುರಂದರ ವಿಠಲ ದೇವರ ಪೂಜೆಯ ಭಾರತೀಯ ನೋಡುವ ಬಂದಿರೋ ನಮ್ಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ದೇವರ ಪೂಜೆಯ ಭಾರತೀಯ ನೋಡುವ ಬಂದಿರೋ ಗೋವಿಂದ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋವಿಂದ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋವಿಂದ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋಪಾಲ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋವಿಂದ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋವಿಂದ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋವಿಂದ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋಪಾಲ ರಾಧಾ ಕೃಷ್ಣ ಜಯ ಕುಂಜ ವಿಹಾರಿ ರಾಧಾ ಕೃಷ್ಣ ಜಯ ಕುಂಜ ವಿಹಾರಿ ಮುರಳೀಧರ ಗೋವರ್ಧನ ಧಾರಿ ಮುರಳೀಧರ ಗೋವರ್ಧನ ಧಾರಿ ಮುರಳೀಧರ ಗೋವರ್ಧನ ಧಾರಿ ಮುರಳೀಧರ ಗೋವರ್ಧನ ಧಾರಿ ರಾಧೆ ಗೋವಿಂದ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋವಿಂದ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋವಿಂದ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋಪಾಲ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋವಿಂದ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋವಿಂದ ಭಜೋ ರಾಧೆ ಗೋವಿಂದ ಭಜೋ ರಾಧೆ Rasa
ಸಾಮಯ ಜನ ಪರ್ಯಂತ ರೂಪದಲ್ಲಿ ನೀನು ಸಂಕರಿತನಾದ ಹರಿಯ ನಿತ್ಯ ಸೇವೆ ಮಾಡುವಳು ಏಳು ಧನ್ಯಳೋ ಭೂಮಿಯಂತ ಮಾನಳೋ ಏಳು ಧನ್ಯಳೋ ಭೂಮಿಯಂತ ಮಾನಳೋ ಜಾತ್ರೆ ಲೆಕ್ಕನಲ್ಲಿ ಚಂದ್ರಲ್ಲ ಊರನ್ನ ಕೂರ್ಸಲ್ಲ ಊರನ್ನ ಆಯ್ ಗುಪ್ಸ मायिको मायिमा
ವೇದವ್ಯಾಸ ಬದರಿವಾಸ ವರದೇಶನೇ ಮಧ್ವರುತ್ಕಮಲವಾಸ ವಿಮಲೇಶನೇ ವಿಮಲೇಶನೇ ವೇದವ್ಯಾಸ ಬದರಿವಾಸ ವರದೇಶನೇ ಮಧ್ವರುತ್ಕಮಲವಾಸ ವಿಮಲೇಶನೇ ವಿಮಲೇಶನೇ अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्व हृत्कमलवास विमलेशने विमलेशने परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पवन परमात्मने परब्रह्म परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पावन परमात्मने वेदव्यास वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने कमलेशने आदिमूल अजपिता अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने